हाडो। वनवासेती दार मत घालो रे। मत त्रासेती दार मत घालो। मत घालो रे, का तुमने संसार वजन लगोच काई? ए, तांडरी छो तम। अहो, खरे हो। म काई क्यो? भजन आनो रचना पुराण लखमेले वणे हनुज कराये लोकुण एंडे बणा रे तो। अन धणी कोण बाईने माटी संपत्ती देतो काई, मातळी पेदावच काई, सूर पेदावच काई, युग युगेरी वाते छो। पुराण लखेवाळो वेंडो वेणो काई। वो काई पागल वेणो काई। वो लखो जना तो आपण बोल रे छा। कारण तो येते की काई आज वाते। मा तांडरी बणगी, मा 3 वरस वेगे, काल तो माटी बणाये तेरे तो। हा नी। वो तो माटी बणो कोनी। हा। आज तांडरी बणे लारती आयची, तांडरी बणे। एवढी रात कच सांभळे आज को तीन मुठी धूड, चोरी वेगी बाई कच। ए, येंडी। ए, नानकीस कपोळी। ए, नानकीस चकोळी। ये माटी रे तो माटी है। तीन मुठी धूड चोरी करेवाळो। केरो सांभळच को? काई बोलेरोच का? गावना पाणी छोडो जो भजन काढी। घणो रे सभा साधा। सडुरे कुभा करेगा बा। ये ले जाना खबरे पोता। हजार बोललो तो हानो करता पडलो। हजार बोली कचा। तीन मुठी धूड, दवाई मेरा कर। पहिला काय कर? ए, थांबा। पहिला संतो काय कर, पहिला बडग्या कन जाव, बडग्या कन। ये जानवर पहिला सुतो कर। निंगा लोबारे कन जा, घन, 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 तुझं कुटाले। से मुंडी घाल मेले ते बिचारे हो। काही की म्हणून भजन आणून पाडरो से मुंडी हेड घालली देव। काय छे, ये खाली करी भजन सारी। रांड असो मत कर। मत है, मत है। गंडा मत है देशे मा। थोडं भरावं। अगलो रे सभा काकी मोटो चुम, तू कत मोटची होता। थोडं भरावं, तू कत्ती मोट। ए, ब्रह्मा विष्णु महेश जन्म दिली, अतर दिली करत तमस्सो मेर काली दिये, पाणी नाही जन्म काली दिये तू। वेंडी मेघराजा मत छुटी तो काय कम पडगो? का? काय वर नाही जन्म? बगर माटी रोकत जाई। येन कच भजनेरा तरज, येन कच बोलेरा जोडी ओपच। सांभळ। अने कोने? किरकंडी चालत छो। किरकंडी। हमारे दोस्त बरे काच्यावाळो भेट्या, काच्यावाळो भेट्या, बोल, बोल गेल लगरो। ए, राती बोला, एको भजने मजा आवतो, बेसो। तीन एक टाइम तो लोग बैठे, उनकी उठन लगे जाए। हमार बोल में तो एक यूट्यूब में गाना सांभळा। किरकंडी समझाया था। किरकंडी। पंढरी? काय मुंडा मारतो रे? अरे, आओ, केवा छोरी माना, या दानी। ए, छोरा त्या रंग डारो। तारे घाघर महाता घाले दानी। हमारा शाहू पाटील हैदराबाद रेवाळा। हा, सीधो राठोड कोलकुंदा नायकेरो बेटा, भजन काई प्यारो के 20 रुपया दिना। धन्यवाद सर। धन्यवाद। हमार शाणू हैदराबाद पाटील, म हैदराबाद तो गाना काढे मी सहाय्य करत, हर कामे मदत करत, अतरा हीरा माणस, आज मारो जिगरू। दिलदार छू। जिगरी दोस्त एक कुरकुरीर हार घालो, पिसार हार घालो तो घणो भारी येतो शाणो। जरा कुरकुरी द्यायचा जरा। वय, हार लेवून झाले। हाव, अमाया उठरा छारी, ये दानी। भेने। अन तारो म भेने। हे कोणते प्यारी लावेल वर हमने एवढी जातो। आणि हुशार एवढ्या। हा, हा, ये तारी दोई भेने। दोई मारी भेने। एकलो तो तारो भेने। भेने। ऊंचू देख। अरे सुन। या जगानु घाघरा। ई टीबी लागी की मार सासू। हा? ई काळे मुंडेरा मार सासू। थोडी जमत, थोडी जमत आहे। काय खाय कर? यकन। इले, नानकीस मुंडे, नानक्या नानक्या काने, नानकीस नाके। ए, ये काय करू? ये बनवू चायनी ना? हा? ये लुचू बा। ये बगडीन गोळा रे जाची, ये येतीच काम करला। ए, बोल बता। काय तारची जबरी नाही इकडे जावं। मत, मत रे। ते कान, कान नाही, फुली आहे नाही। नाही, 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 नथनी आहे नाही। हा? मग तो देख, चोटला बंद आहे नाही। अरे, काय काय पचा? काय नाही, हे जर एवढी आणि टीबी लागी लुगी, मार काय तो लार कसरी जायला। एरो सत्यानाश रे रांड। मार लार कसरी थी। ए, अन न करणं जमायचं आपणं। जमायचं नाही अम्मा। हा, झाडे कुठे जमायचं, तोय छोरी समाज मेलोचा। हाव कोनी का? हा। येन कचा? येन काय कचा? ये राठोड छोरी मान मळगीचा। नानक्या नानक्या कानी। अम्मान छोड दुसरती हागीचा। हा, मग तोन कोनी केरो आईल्या व्यक्ती तू, गौतम ऋषी वेतो तारो धणी। भांडे सुनो तो वरो रूप लेन दुसरे कडे गेली। इंद्रेकर का गे तू? काय कम पड गयो तोन तार धणी, तोन केरो कोनी न केरो समज छोरा। ए, आप। ए, चकचुदरी। तू तो तांडू आडकी दिए। काय किती रे? चकचुदरी तो सारी चुप चुप करन जाणार। मन चायनी रे बा। हा? ओन वाट करू नी मग। काय ते तार सासू जोर घर तोड। मेन तार सासू बेसरत तार घर तोड। का? तार सासू शिकवती मानाची चकचुंदरी। मा येन करू नी, ये छिटावर वेनी। के ना? येन। का? येन कोदरे करा मेले। ए, काही टेन्शन ना, मग रमले कोदरे घाला ना, ठोकू। हलो ठोके तो पोड्या भराय नी। हो नाही। गेटवर बाय होणे सारं काढलं त्याचा। हा, काय तो? कोण आचिन मध्ये वर्षाचं मी फिरी। ये भगवान। फिरी करना आची। ये बाय भगवान म्हणून। रे ना? का? ये राठोड छोरी मार। संतोष, हम काय करायचं छोरी, एक दाड बकरान चारो घालायचा। अरे का गणपतीला ना बकरा लामा लामा हात येते। हा। आणि तीन तीन चार वेळा बाप फिरायला। कतराई को। हा, चकोर, चकोर, चकोर। तार भाई तो तार सोबत चिंता कर मत। हा, हो, विचार करते काय कमत करायचा। आई ना, वन मी छेडो। हा, मत, मत, हो ना, मत, बापरा। हा, हा, शंकरेला केरेचा। हा? मत वाले कोने? तो वो छज कोनी पूछो, शंकर हमनोन देखन शिकोचा, आज हमनोन एक गुरु ठाणलो। तो वर मर्यादित देन बोलला चक्का। वर काय बोला का नाही, पीछे रेदा, हम दोई छानी। छानी, काय करायची ओढी दे, कुबे दे दे। सारी जगह खान खाली कोती तुला पटा। काय? अरे खेत, खेत भडक के, खेत, खेत भडक। तांडव एक दाळ लागेली। आणि सारी तांडव छोड। ये बा कपे सुरे, तेरे खानू के। मरत चालला। समजो, देख बा, मोहन काकान रगाडा को तो आपस रगाडा, प्रदीप गुरुजी को तो आपस। काय बोला, मट्टी गिट्टी करते नाही चालला। हे चालू त्याचा। सामा, असे भजन जर तोन काही केरोचा। अरे वा। तीन मुठी धूर कोनी नाही तू, तीन मुठीरो 3.5 हातेरो ई शरीर छ। ये शरीर म खुद तयार किदो छु, तू चारी जना इच्छा शक्ती मार समावेश किदो। समावेश किदो छु, तोन सो। तू चाहे तू। तू चाहे, तू चाहे। निरंजन निराकारेर माई पंचशून्यरो एक आकार, एक बीज, एक बीज एक कैवल्य आवे तो तू व्यक्तीच कोनी मत कच। निकलते कोनी तो सरकार फेंको छी, फसोटी ज्यादा दिनो छु। दिनो छु, चार खाणी दिनो छु तो। नाही, नाही। का साळो? साडेर वात सामान। हा। छोड। हा। सासूती बोलेरो ठीक से। हा। मार काई नानकीस माते छा। हा। येती। ठीक बोल। ना बोलो तो? ना बोलो तो मग बेटीचा बापडा प्रायव्हेट ट्रेन छुटे नी, बस गाडी करून जातो। हाव के ठीक आहे? येती मिठो बोल, कनिष्या। हा। इदे, हा। ईज घर। हा। अंग्या, अंगेन बाकले तो लारेन बाकले। हा, हा। लारेन बाकले कनाई कियो करे। हा। लारे वडीन जाणो। हा। अन काईच अलमारी गिलमारी देखले फोटो। मन ते कना सुधिया सला, ऊपर चढ़ना दोनों पाला। भजन देख करता संतोष। बाय बा। मन देख न सुती ये सलंग। अरे तोडो पलंग। तोड कोनी केलो बा, आई रावल मै आवडेरी तांदरी येती बीबी सेना, चंद्रसेना। इदे की चंद्रसेना। इदे के होता मोहन काका देखे, काका। ई चंद्रसेना, वो बीबी सेना। ये तो देख कोबरे लारेती धक्का लगा। कोबरे लट्टू के लारेती धक्का। ए, साला की दोस्ती का तो जान दो तो मने मिल जाए। आता ये मिरगीच बेटा। मिरगी काय, पूरा मिरगी जी मरू के रोज उठतात थंडी मारतो। हा, हा। लॉलीपॉप खा रे। अरे, सासूच वडावत होता। कतरा आम्ही लॉलीपॉप तू देऊ, खरं जाऊ दे। अरे, लॉलीपॉप तू करू। ये मोठ लॉलीपॉप दिले तर? ए, काय नाही। काय नाही, नाही ओळखन। हा। आणि काका तो कन गेलो तो आता खेळत गेला। हे सर तो के, हा। दोन बाई पलंग तोडोच तो हनुमान, रामेर वाट दिटी ती, भुरा बन हेड दर्शन, वो पलंगेन तोडो, तू के लग जावा, मार कना ना करना तू तो। त्याने तम पलंगे पर सोवाळी का, तम काळे रंग सावळी छो। ये तो नाही बा, मट्टी माय फुटली कधी। एवढे सारू, हा। ज्यादा वेळ मतलब शंकर विचार सेवा। तो शंकर। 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 आजो। आजो ना। दोई छोरीन ले दो चा। एक बात ध्यान दिला। दोई छोरीन वाया कर ली दो मारू थी। अब सासू रेगी, सासू ती तू करणो आया। सासू ती मांगली खाणा। हाव का? देखा सासू कुकराची खाणा होडी है। सासू ना, ये ना। शंकरन सासू। हा। वो दोई। हा। दोन। अन दोन। मन काई चली। हा, मन काई चली। देख दी ना। मेरा सारू कचा। वा, वा, वा। खाई तू तो कोई कैया। शाबास बहादुर। लॉलीपॉप मुंडे पपोरी कैया। एक लॉलीपॉप पर जागा पर शंकर। उजड़ो तू जागा पर लॉलीपॉप चुतरी ना खाई आम तू तो झोपड़ी काई है, लॉलीपॉप मुंडे में पपोड़ी काई है। शाबास बहादुर, मान लो रे, बोलो, बोलो, बोलो। शंकर, तू टेंशन ना मत शंकर, ई डोकरी तो लेला। सासू, सासू। एवढी आमत आहे। ई नानकीस घरे बाई चुला चाकी करे सारू लागलो होता। वर सोबते भिंगारी सारू लागलो। मार हसार लोक मुख करायचं। देख मुंडा देख। या भगवान, इथं फुलं खाणे नाही। ये सारू, अरे, तू तो कोई गाई। पिसा खाणी। बोल, सेवालाल।